रोक दो। नमस्ते प्रणाम, हम अंकुश सिंह। आज लोकेशन बा हमनी के साइफन यानी कि हरनाथपुर में जो हमनी के नहर होला उस साइफन बा। जन पानी के बहाव होला मतलब रोड के नीचे नीचे पानी जौन बा नहर से बहाव होला। तो साइफन के निर्माण मतलब नया होता, काम नया होता। देखल जाओ ई बाबे शाम के टाइम सूरज भगवान देखिए अपन लाली कितना बढ़िया प्यारा सा उगले बनी। और ई बाबे साइफन के पानी गढ़ा में जौन अभी बहुत नहीं खे चौकरी तक ले पानी फूल बा नहर में। और यहाँ तक अभी काम चल रहा बा, बहुत ही मजबूत लगभग में बन रहा बा। दूगो भाई इधर बैठल बा लो। कहाँ से बोल भाई? लक्ष्मीपुर से। लक्ष्मीपुर। क्या नाम पड़ी? आसू। आसू भाई बड़ा। तू कौन भाई? भाई अपना नंबर हो? सनी कुमार। हैं? सनी कुमार। का? सनी कुमार। सनी कुमार भाई बड़े। और ट्रक चल रहा बड़ी काफ़ी है हाईवे पर। ये हाईवे हो गई बा नहरी, काफ़ी ही मतलब रास्ता चालू हो गई बा। तो इस साइफन के वजह से इतना मतलब कांच कीच बना तो बाकी पिच हो गई बाबे। तो ये साइफन दिखावे के मकसद हमारी रहला, ये मकसद रहला कि हमनी के बचपन में आवत नहीं है जा हेजा पानी के बहाव होत रहला। एकरा ऊपर से पानी के बहाव होई, चले के आगे देखा जा पानी के बहाव होई। अभी पानी के लेवल कम बावे, ओनिए चौकरी का और पूरा नहर फुल ओनिए सब पानी खत्म होता नहीं क्या होत। पानी के बहाव होई तो हे पर हमनी के बैठ के नहाएम जा। अब पानी हेने से आगे जाई, जंगल हो गई बा। तो आज से हमनी के 20 बरस पहले आदमी नहात रहा लड़का रहा तो, लेकिन बहुत अब हमनी के लगी टाइम नहीं खे, नहाए के मौका नहीं खे। और हे बगल बा तो मछली मरात रहा साइफन के। देखिए ये पार आ गई बनी हम टॉप के। तो काफ़ी ही जंगल बावे और पानी ना अला के कारण और लोग मछली नहीं खे मारत। ई जंगल बा थोड़ा बहुत आदमी जब मछली मारी तो साफ हो जाए। देखिए कितना भरल बावे, ई पीपल के पेड़ जम गइल बा और ई जंगल भर गइल बा। ना तो एमे पानी पूरा हे पर आधा ले आवत रहला तो लोग मछली मारत रहला जाल लगा के पूरा यहाँ से पानी बही। तो चाहे वो बगल गुरई जाल आदमी फेंकी तो होई। तो ई साइफन के इतना ही रकबा एने बा पानी के गढ़ा बावे। पूरा धान के खेती बा, हमनी के ओने खेत बाड़ी सन, तो ओने हमनी के खेती होला साइफन का। एनिए करा के बोल जाला कादू बलहमी बोलल जाला, आ होने गछिया बा आगे दोहरा बोलल जाला, ठीक बा। ओकरा ओने खलाड़ बोलल जाला, होने लेवाड़ बोलल जाला। तो साइफन के लगभग में एरिया में भाई डनियारी के आसपास तो काफ़ी ब्लॉक ज़्यादा बड़ा होई। तो भाई के हरनाथपुर से बिलोंग करत आया चाहे साइफन के देखला ढेर दिन दूर से, तो वीडियो को लाइक शेयर करो, दूर तक पहुँचाओ लो और अपन प्यार से दो। फिर कहाँ के वीडियो बनावे के बाद जाना गांव से भाई जरा पसंद आओ थी ब्लॉग बताइए, हम जाके वीडियो शूट करें और डालें। हर हर महादेव।